नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज एह् प्रोग्राम बाह्र ग्राउंड च खड़ोइयै करने आं। बड़े दिनें दा अस स्टूडियो च करा दे हे, अज्ज कुछ वीडियो हे जेह्ड़े दो आए दे, में सोचेआ नेईं कल चलागे। अज्ज प्रोग्राम जेह्ड़ा अस बाह्र करने आं ते बाह्र अस अज्ज अपने जेह्ड़ा बहु प्लाजा ग्राउंड ऐ एह्दे च आई गेदे आं थल्ले, ते इत्थूं दा अस प्रोग्राम करियै तुसेंगी दस्सने आं कि लोकें दे मुद्दे जेह्ड़े न ओह् किन्ने सानूं आवा दे न। पर तुं'दे अग्गें इक परतियै अपील ऐ कि जेह्ड़ा साढ़ा एह् प्रोग्राम ऐ इसी पूरा दिक्खेओ, एंड तक्कर दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ, फेसबुक, यूट्यूब पर सब्सक्राइब करो, साढ़े काफले गी बधाओ और अपनी आवाज़ तक साढ़े तक पजाओ, ताकि रलियै इक आवाज़ बनाचै। The news room 24 आवाज़ दी जेह्ड़ी आवाज़ ऐ, एह् सरकार तक्कर पजाचै। तुं'दियां जेह्ड़े मुद्दे न, एह् सरकार तक्कर पुज्जन, तुं'दे जेह्ड़े प्रतिनिधि न, उं'दे तक्कर गल्ल पजाचै और तुं'दे मसले हल करवाने दी पूरी कोशश करचै। तमाम जिन्ने बी एमएलए थुआढ़े इलाके दे जित्ते दे न, सारें कन्नै संपर्क च अस। केई लोकें कन्नै गल्ल बी होई, केइयें स्टूडियो च बी सद्देआ। ते कल असें बिश्नाह आह्ले गे जेह्ड़े एमएलए हे, डाक्टर राजीव भगत, उ'नें असें फोन लाइन पर बी लेदा हा, ते कन्नै उं'दे कन्नै बी गल्ल कीती ते मुद्दे जेह्ड़े दस्से। अज्ज दी जेह्ड़ी में गल्ल करङ, अज्ज जेह्ड़े मुद्दे न, एह् चार पंज जगह तो सानूं लोकें मुद्दे भेजे दे न, पर एह्दे च इक बड़ी चीज एह् आखने आह्ली ऐ कि कुछ लोक जेह्ड़ी डिमांड करा दे न कि जेह्ड़ा एह् प्रोग्राम ऐ तुं'दा, एह् तुस जेह्ड़े बी एमएलए न, जिसने तुसें प्रोग्राम करना होंदा, उस विधान सभा दे तुस सवाल लेई लैओ, ते उस एमएलए गी भाएं लाइन पर लाओ, भाएं उत्थै अपना कोई बंदा भेजो ते उ'नेंगी बी लाइव पर जोड़ो, ताकि उस जेह्ड़ी विधान सभा दे जेह्ड़े लोकें दे मुद्दे न, ओह् इक एपिसोड दे स्हाब कन्नै चलन कि अज्ज अस जसरोटा विधान सभा च आं। अज्ज अस, बहुत अच्छा आइडिया लग्गेआ, एह् डाक्टर रमेश होरें मिगी आइडिया दित्ता ऐ, और मिगी लगदा कि एह् अच्छी चीज ऐ कि अस शुरुआत करगे थोह्ड़े दिनें तक्कर कि जेह्ड़े बी प्रतिनिधि जित्ते दे न कुसै बी विधान सभा दे, उस केह्ड़े विधान सभा दा जेह्ड़ा प्रतिनिधि जित्ते दा, उसी अपने कन्नै लाइन पर जोड़ियै जिन्ने बी मुद्दे होनगे उत्थूं दे, ओह् अस कन्नै कन्नै एह् डिस्कस करगे। इत्थै लोकें दे जिन्नियां बी डिमांडां तुं'दियां आंदियां न, एह् अस पूरी जेह्ड़ियां न एह् करगे। अज्ज अस गल्ल करगे, प्रीतम शर्मा होर न रजौरी तों, इ'नें सानूं इक मुद्दा भेजे दा ऐ कि पंचायत चुनाव जेह्ड़े हून होने न जम्मू कश्मीर च, जेह्ड़े पिछले बड़े सालें बाद, पैह्लें दूए विधान सभा चुनाव होए, हून पंचायत चुनावें दी बारी ऐ, ते ओह्दियां त्यारियां हर राजनीतिक पार्टी करा दी। हालांकि पंचायत चुनाव जेह्ड़े न, एह् पॉलिटिकल पार्टियें दे नांऽ पर निं होंदे, लेकिन बैकअप पॉलिटिकल पार्टीज होंदियां न। ते इस करियै असें सोचेआ कि अज्ज एह् प्रोग्राम बाह्रा करना ऐ ते कन्नै गै लोकें कन्नै जेह्ड़ी खु'ल्लियै गल्ल करगे कि प्रीतम शर्मा हुंदा इक बड़ा अच्छा मुद्दा लग्गेआ। उ'नें आखेआ पंचायत चुनाव च जिन्ने बी पंच सरपंच खड़ोन, उं'दे नै सरकार ने इक दायरा फिक्स करना चाहिदा कि कम से कम 12वीं पास जेह्ड़ा ऐ ओह् पंच सरपंच होना चाहिदा जेह्ड़ा इलैक्शन च खड़ोऐ, ताकि जेह्ड़े लोकें दे मुद्दे आने न, जो गौरमैंट कोला स्कीम्स आनियां न, ओह् पंच सरपंच पढ़े दा होग, उसी पता होग कि कि'यां फंड लैने न, केह्ड़े केह्ड़े इलाके दे कम्म करवाने न। ओह् अच्छा लगदा ऐ कि पढ़े लिखे पंच सरपंच जित्ती जान ते अच्छा कम्म होई जाग। बड़ा अच्छा मुद्दा ऐ और एह्दे च सरकार गी पैह्ल करनी चाहिदी ऐ कि इक फिक्स करना चाहिदा कि पंचायत चुनाव दे बिच उ'ऐ लोक खड़ोई सकदे न जेह्ड़े 12वीं पास होन। इक एजुकेशन दा दायरा बी फिक्स होना चाहिदा। होना ते वैसे विधान सभा च बी चाहिदा कि जेह्ड़े एमएलए जित्ती आंदे न, ओह् बी कभी अगर पढ़े लिखे दे होन, जि'यां इस बारी बड़े सारे डाक्टर न, बड़े सारे वकील न जेह्ड़े जित्ती आए दे न, ते ओह् अच्छा प्रोग्राम जेह्ड़ा ऐ ओह् होई जंदा कि लोकें दे मुद्दे बी जेह्ड़े न ओह् समझी सकदे न, विधान सभा च ओह् मांग बी रक्खी सकदे न। ते पंचायत जेह्ड़ी ऐ एह् बड़ी मजबूत होंदी ऐ। एह् कुसै बी लोकतांत्रिक दायरे आस्तै ग्राएं पिंडें दे जेह्ड़े लोकें दे कम्म न ओह् उत्थूं होंदे न, ते ओह्दे तरीके गै एह् होई सकदे न। ओह्दे बाद च सानूं इक होर आए दा ऐ, राजकुमार होर ने लिखा दे न कि ई रिक्शा जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ी ओवर चार्जिंग करा दे न बड़ी ज़्यादा। एह् राजकुमार होरें लिखे दा कि 2 किलोमीटर दा 100 रपेआ लैंदे न। जे तुस इं'दे कन्नै गल्ल करगे ओ जां इं'दे कन्नै कोई इस बारे च पुच्छगे ओ, ते एह् बदतमीजी करना शुरू होई जंदे न, सुआरियें गी रस्ते च तुआरी ओड़दे न। ते इं'दा कोई आरटीओ जां ट्रैफिक पुलिस आह्ले इं'दे कन्नै इ'नें इक फिक्स करना चाहिदा कि तुं'दे किन्ने किलोमीटर दा किन्ना कराया ऐ, ताकि लोकें गी परेशानी निं होए। एह्दे कन्नै गै जेपी बराल होर न इसलै लाइव जुड़े दे न। एह् आखा दे न कि डेली जेह्ड़ी ऐ एह् बात करनी चाहिदी ऐ एह्दे पर। एह् जेह्ड़ा बी तुस प्रोग्राम करदे ओ, एह्दे च लोकें दे मुद्दे जेह्ड़े तुस चुकदे ओ, एह् अच्छी गल्ल ऐ। लेकिन एह् कुछ लिखना चांह्दे न कुछ होर ते लखोआ दा इं'दे कोला कुछ होर ऐ शायद। एह् लिखा दे न बेजुबान बात करना, ओह् समझ निं आया। लेकिन प्रोग्राम दे स्हाब कन्नै जिस स्हाब दी गल्ल करा दे न, फिर अगला सोआल अस लैने आं, एह् मंजीत शर्मा होर न। एह् आखदे न कि पलवा अखनूर जेह्ड़ा ऐ, इत्थै कम से कम बी शैह्र कोला 2 किलोमीटर ऐ, अखनूर कोला 2 किलोमीटर दूर ग्रांऽ ऐ, लेकिन 200 दे करीब इत्थै घर न, लेकिन रोड निं ऐ। ते लोकें गी बड़ी ज़्यादा दिक्कत होंदी ऐ। ते जेह्ड़े अखनूर दे एमएलए न मोहन लाल भगत, ओह् इस बक्खी ध्यान देन। जेह्ड़े 200 घरें दी प्रॉब्लम ऐ इत्थै रोड दी, इस बक्खी एह् रोड जेह्ड़ा ऐ पक्का होना चाहिदा, ब्लैक टापिंग होनी चाहिदी ऐ, ताकि लोकें गी कोई परेशानी निं आए। ओह्दे बाद सोमनाथ न, सोमनाथ होर एह् सांबा तों न, ओह् लिखा दे न कि में हैंडीकैप आं, ते जेह्ड़ा मेरा रोड ऐ एह् पूरे तरीके कन्नै खराब होई गेदा, ते मेरे आस्तै उत्थूं बड़ा मुश्कल होई जंदा चलना। और कन्नै गै जेह्ड़े होर लोक न ग्राएं पिंडें दे, ओह् बी उस रोड पर। पर इ'नें रोड दा लिखे दा निं ऐ कि केह्ड़े ग्रांऽ दे, इ'नें खाल्ली लिखे दा कि में सांबे दा रौह्ने आह्ला ते सांबे च सानूं एह् प्रॉब्लम आ दी ऐ कि रोड निं ऐ ते में इक हैंडीकैप्ड बंदा, मेरे आस्तै निकलना उत्थूं दा मुश्कल होई जंदा। खैर चलो, एह् अगर पूरा लिखदे ते एह्दे कन्नै गल्ल अस पूरे इं'दे ग्रांऽ दे बारे च सलाथिया साहब कन्नै गल्ल बी करदे। सुरजीत सिंह सलाथिया जेह्ड़े उत्थूं एमएलए जित्ते दे न, कल असें इक वीडियो चलाया, लालू गुज्जर होरें इक वीडियो भेजे दा, एम्स दी जेह्ड़ी पिच्छे बस्ती ऐ, ओह्दे जेह्ड़े रोड पूरी तरीके कन्नै खराब होई गेदे न, उत्थूं दे लोकें दे जेह्ड़ी न बड़ी परेशानियां हियां। उ'नें लिखे दा हा कि सुरजीत सिंह सलाथिया हुंदे कन्नै गल्ल करो। असें तुं'दा वीडियो जेह्ड़ा ऐ, एह् ओह्दी टीम कोल पजाई ओड़ेआ और उ'नें अश्योर कीता कि इक दो दिन दे अंदर ओह् तुं'दी बस्ती दे बिच विजिट करङन ते उत्थै जिन्नी बी परेशानी तुं'दी ऐ, ओह् हल होई जाग। ओह्दे बाद च गै इक वीडियो साढ़े कोल होर आए दा हा कल खौड़ दा, ओह् बी असें इं'दी मंत्री साहब दी टीम गी भेजेआ, सतीश होरें, उ'नें बी लिखे दा कि साढ़ा जेह्ड़ा दौरा ऐ, ओह् शनिवार उत्थै होना ऐ ते उस केह्ड़े इलाके दे जेह्ड़े बी तुं'दे दो त्रै मुद्दे न, ओह् जेह्ड़े रोड़े आह्ला मुद्दा ऐ, ओह् बी जेह्ड़ा अस चुकगे ते उत्थै लोकें कन्नै जिन्ना बी ब्लैक टॉपिंग दा कम्म ऐ रोड़ें दा, ओह् बी अस करगे। ओह्दे अलावा इक बड़ा मुद्दा होर होए दा, जेह्ड़ा रिहाल दे बिच जेह्ड़ी गौशाला ही, उत्थूं दा कुछ गौवंश जेह्ड़े हे, ओह् कुछ तस्कर जेह्ड़े हे, ओह् लेई गे चुराइयै। ओह्दे बाद च उत्थै काफी म्हौल बनेआ, लोक किट्ठे होए, पुलिस दी टीमां बी गेइयां, लोकल एमएलए बी उत्थै पुज्जे। कल असें लाइन पर एमएलए गी लेदा हा, बिश्नाह आह्लें गी, उ'नें साढ़े नै गल्ल बी कीती ही कि में उत्थै जेह्ड़ी फैंसिंग ओह् बी कराई ओड़नी ऐ गौशाला दी उत्थै, ताकि लाइट बी लग्गी जा, ताकि कोई दोबारा उत्थूं दा गौवंश ने जेह्ड़े उत्थूं चुराई निं सकै। और पुलिस ने ओह् बंदे बी फड़ी ले जेह्ड़े, और गौवंश बी छुड़ाइयै ते उत्थै लेई आंदे न। लेकिन सवाल एह् उट्ठा दा कि आखिर जेह्ड़े गौवंश दी तस्करी ऐ, एह् जि'यां लखनपुर कल राजबाग दे बिच पुलिस ने इक कंटेनर फड़ेआ और जे 11-12 मवेशी जेह्ड़े कड्ढे। कल रातीं सतवारी थाने दे कोल बी पंगा होआ, उत्थै बी इक पूरी गड्डी जेह्ड़ी ही ओह् लोकें फड़ी, जेह्ड़े गड्डी चलाने आह्ला ते जेह्ड़ा तस्कर हे ओह् नस्सी गे, लेकिन जेह्ड़े डंगर उ'नें ते छड़ाई ले उत्थूं दा गौवंश जेह्ड़े आए। लेकिन सवाल एह् उट्ठा दा ऐ कि आखिर एह् धंधा चला दा कि'यां ऐ? अगर पंजाब चा डंगर इत्थै आवा दे न, ट्रकें दे ट्रक भरोचे दे, कंटेनरें च आवा दे न, आयल टैंकर च आवा दे न, टमाटर सब्जियें आह्लियां जेह्ड़ियां गड्डियां आंदियां न, ओह्दे च आवा दे न, ते केह्ड़े तरीके कन्नै इक पूरा नैक्सस कम्म करा दा? क्या पुलिस इसी काबू पाने पर सक्षम नेईं ऐ? और दूआ नंबर, पॉलिटिकल लीडर जेह्ड़े साढ़े न, जेह्ड़े खास करियै हिंदू धर्म दे ठेकेदारी बी बड़ी ज्यादा करदे न, उ'नें बी सोचना चाहिदा कि गौ तस्करी आखिर जम्मू कश्मीर च बैन ऐ, ते कश्मीर जित्थै माल एह् जा दा, उत्थै क्यों निं रेड होआ दियां कि एह् कुत्थूं लेआ दे न, कैह्ली उत्थै एह्कड़ा समान जेह्ड़ा ऐ, एह् बिका दा ऐ? लेकिन जम्मू दा इन्ना बड्डा रस्ता, अगर लखनपुर दा कश्मीर तगर जाना होए, ते पूरे हाईवे दे उप्पर इन्ने नाके न पुलिस दे, उत्थूं गड्डियां कि'यां निकली जंदियां न? ग्राएं ग्राएं दे बिच जेह्ड़े न, ओह् बजरंग दल दे लोक फड़ा दे न, गौ रक्षा दल दे फड़ा दे न। बिश्नाह आह्ली बक्खी दिक्खो, उत्थै लोकल मुड़ें टीमां बनाई दियां न, ओह् जाइयै अगर गड्डियां रातीं नाके लाइयै फड़ी सकदियां न, ते पुलिस गी बी चाहिदा कि ओह् जेह्ड़े रूट्स न जित्थूं मवेशियें दी तस्करी होआ दी ऐ, ते उस बक्खी जाना चाहिदा, उ'नें बी फड़ना चाहिदा। ओह्दे बाद च सानूं सब्बरवाल ने, दीपक सब्बरवाल, इ'नें सानूं इक मैसेज भेजे दा व्हाट्सएप पर। एह् आखा दे न कि चिट्टे पर सरकार जेह्ड़ी ओह् गंभीर निं ऐ, और खास करियै पुलिस जेह्ड़ी ऐ ओह् चिट्टे पर काबू पाने आस्तै सक्षम निं ऐ। इसलै जगह जगह पर चिट्टा फड़कोआ दा। कल तलाब चलो दा इक जनानी मर्हाज दोए पकड़ोए, ओह् दोए चिट्टे दा कम्म करदे। ओह्दे कोला पैह्लें जानीपुर इक पुलिस आह्ला पकड़ोआ, ओह्दी लाड़ी बी कन्नै पकड़ोई, ओह् बी दोए चिट्टे दा। भाई, पूरा पूरा परिवार चिट्टे दा कम्म करा दा, कोह्दी छत्तर छाया च होआ दा? घर घर च चिट्टा बिका दा ऐ। तुस प्रापर्टियां सीज करी लैंदे ओ गौरमैंट उंदियां, चिट्टे आह्लें दियां, बंदे फड़ियै पीएसए दे तैह्त अंदर दित्ते दे न, लेकिन बाह्र अजें दिक्खो ते किन्नी मात्रा दे बिच चिट्टा जेह्ड़ा अजें बी जम्मू कश्मीर च आवा दा ऐ। हालांकि एह्दे च कोई शक्क निं ऐ कि बार्डर पार दा बी जेह्ड़ा ड्रोन दे जरिए बी औंदा ते इ'यां बी तस्करी होंदी ऐ बार्डर दे पारा, ओह् चिट्टा जेह्ड़ा, हेरोइन जेह्ड़ी, ओह् इत्थै आंदी ऐ। ओह्दे बाद च फिर इत्थै लोकें गी ओह् बंडी जंदी ऐ। जेह्ड़े ड्रग पैडलर्स न, ओह् जगह जगह पर पजा दे न, रिहेबिलिटेशन सैंटर इन्ने बने दे न। लेकिन समाजिक जेह्ड़े लोक न, समाज दे जेह्ड़ियां अस कुछ संगठन न जेह्ड़े, उं'दे अग्गें बी अपील करने आं कि खु'ल्लियै सामनै आना चाहिदा। जि'यां टीम जम्मू ऐ, ओह् खु'ल्लियै कम्म करा दी ऐ। उं'दे प्रधान जेह्ड़े जोरावर सिंह होर न, उं'दी जेह्ड़ी टीम जगह जगह पर कम्म करदी ऐ, ओह् पुलिस कोल शिकायतां ते आंदियां न, लेकिन बंदे निं पकड़ोंदे। हून ड्रग पैडलर्स गी पकड़ने आस्तै टास्क फोर्स दा होना बड़ा जरूरी ऐ, जेह्ड़ी ऐ, जेह्दे पर कोई दबाव निं होए, प्रैशर निं होए। जि'यां साढ़े विजयपुर दे विधायक न चंद्र प्रकाश गंगा होर, उ'नें कोई बैठक दे बिच आखेआ हा कि चिट्टा फड़ने आस्तै पुलिस जिसलै जंदी ऐ ते जेह्ड़े गुज्जर कम्युनिटी दे लोक न, जेह्ड़े कुल्ले न उत्थै, जेह्ड़े ओह् धंधा करदे न, ओह् अटैक करदे न। हून जि'यां 2 दिन पैह्ले दी में गल्ल करां बिश्नाह दी, लहू गुज्जर ऐ जेह्ड़ा, उसी फड़न गेई पुलिस, उन्न पुलिस पर फायरिंग कीती, ओह्दे बाद पुलिस ने बी फायरिंग कीती, ओह् नस्सी गेआ। हून उसी बी पुलिस तुप्पा दी ऐ। इ'यां गै मते सारे ड्रग पैडलर न जेह्ड़े, उ'नेंगी पकड़ने आस्तै पुलिस गी स्पैशल कोई बंदे, स्पैशल टीम बनानी चाहिदी। हालांकि एएनटीएफ ते बनाई दी ऐ, लेकिन कोई रिजल्ट निं अजें तोड़ी आवा दे। एह्दे आस्तै पुख्ता कदम सरकार गी ते पुलिस गी चुक्कने चाहिदे न, ताकि जेह्ड़ा एह् ड्रग तस्करी ऐ, ड्रग पैडलिंग ऐ, जेह्ड़ा चिट्टा घर घर च पुज्जा दा ऐ, नौजवान पीढ़ी जेह्ड़ी खत्म होआ दी ऐ, उसी रोकेआ जा। एह् दीपक जी, तुं'दा सवाल बड़ा अच्छा, सब्बरवाल जी, जेह्ड़ा तुसें सानूं एह् भेजेआ। ओह्दे बाद च रमेश चंद्र होर न, एह् गुढ़ा ब्राह्मणा तों एह् भेजा दे न। ओह् आखा दे न कि साढ़े इलाके बिच बी कुछ ऐसे लोक जेह्ड़े ना दूए त्रिये दिन दिक्खने गी मिलदे न, जेह्ड़े अननोन न, जि'नेंगी जानदा कोई निं, कोई फेरियां लान आवा दा ऐ, कोई किश आवा दा ऐ, ओह्दे बाद फिर उत्थै चोरियां होआ दियां। और थोह्ड़े दिन पैह्लें पुलिस ने इक गैंग बी फड़ेआ, ओह् जि'नें मन्नेआ कि अस सवेरे रेह्ड़ी फड़ी लाने दे चक्कर च जां समान बेचने दे चक्कर च उस केह्ड़ी लोकैलिटी च, उस म्हल्ले च जन्ने आं ते उत्थूं जिन्ना बी रैकी करी लैन्ने आं कि केह्ड़ा घर सुन्ना पेदा ऐ, ते ओह्दे बाद च अस जिसलै सुन्ने घर दे बिच चोरी करी लैन्ने आं। ते एह्दे पर बी इक चैक लाने पौना, लोकें गी बी जागरूक होने पौना और पुलिस गी जागरूक होने पौना कि जेह्ड़े जेह्ड़े इलाकें च अननोन फेस जेह्ड़े फिरा दे न, कोई समान बेचने आह्ला कुछ, उं'दी पूरी जांच कीती जा, उं'दे आधार कार्ड चैक कीते जान कि एह् लोक आखिर है कौन, आए कुत्थूं न, ते जेह्ड़ियां लगातार चोरियां होआ दियां न जम्मू शैह्र च, ओह्दे पर बी अंकुश लग्गी सकै। खैर, एह् अज्ज दे साढ़े कोल मुद्दे आए दे हे। एह्दे च असें जेह्ड़े तुं'दे नै डिस्कस कीते न, त्रै चार मुद्दे न्हाड़े च बड़े स्हेई हे, जि'यां ड्रग पैडलिंग दा मुद्दा, ई रिक्शा दी जेह्ड़ी ओवर चार्जिंग ऐ, एह्दे कन्नै बी लोक बड़े ज्यादा परेशान न। और त्रीया नंबर, गौ वंश दी जेह्ड़ी तस्करी होआ दी ऐ, एह्दे पर बी अंकुश लगाने दी जरूरत ऐ। साढ़ा प्रोग्राम तुस दिक्खा दे ओ, साढ़ी खबर दा लिंक दा उप्पर कैप्शन जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिच मोबाइल नंबर बी लखोए दा, ओह्दे पर तुस अपने सुझाऽ भेजी सकदे ओ। जो बी तुं'दे मुद्दे हैन, ओह्दे फोटो, वीडियो ओह्दे च भेजो। व्हाट्सएप ग्रुप च जेह्ड़ा, ओह्दे च बी ऐड करी सकदे ओ। दूआ नंबर, साढ़ी फेसबुक दे उप्पर कमेंट करियै अपने मुद्दे दस्सो, यूट्यूब पर कमेंट करियै अपने मुद्दे दस्सो, ताकि लोकें तक्कर अस तुं'दी आवाज़ जेह्ड़ी पजाचै। अज्ज इत्थै विराम लैन्ने आं, कल फ्ही मिलगे तुं'दे। तुं'दा मता मता धन्नवाद।